अस्सलाम वालेकुम। मिशन वडी न्यूज़ नेटवर्क में भली कर नाज़रीन अवां सां ख़बर शेयर कंदा हलूं। मिशन वडी में अॼु जेको स्प्रे कयो वियो आहे मिशन वडी न्यूज़ नेटवर्क ते हलायल मुसलसल ख़बरुनि खां पोइ ऐं रियाज़ मलिक जी कोशिशुनि सां इंतिज़ामिया पारां स्प्रे कयो वियो आहे। इन हवाले सां असां तफ़सीलुनि लाइ राब्तो कयो आहे मिशन वडी न्यूज़ नेटवर्क जो रिपोर्टर ज़फ़र कुंबर। जी ज़फ़र कुंबर, छा तफ़सीलनि? जी ज़रूर तव्हांखे अपडेट कंदा हलूं। मिशन वडी में स्प्रे थियो, जंहिंमें स्प्रे में काफ़ी बीमारियूं वधंदियूं हुयूं। जी त गवर्नमेंट 3 सालनि खां पोइ बि को बि एक्शन न खयो। जी त रियाज़ मलिक पाण बि कमु करायो, जंहिंमें मिशन वारा वॾा ख़ुशि थिया त जंहिंमें मलक पाड़ो, कुंभार पाड़ो, मला पाड़ो, बिगारी पाड़ो, कुंभार पाड़ो, इन्हनि में स्प्रे थियो। जी ज़रूर ज़फ़र कुंभार, तफ़सील ॾियण लाइ महिरबानी। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट जे लाइ विज़िट करियो असांजी वेबसाइट मिशन वडी न्यूज़ नेटवर्क। अच्छी सेहत अच्छे खाने की ज़मानत है। फिर देर न कीजिए, अभी मदीना रेस्टोरेंट मिशन बड़ी पर तशरीफ लाए और अब बनवाए अपनी मर्जी का खाना। प्रोप्राइटर अल्ताफ कुंबर, मिशन बड़ी।